नजर के चश्मे से निजात हासिल करें। क्या आप जानते हैं कि आंखों के पट्टे आपके जिस्म में सबसे ज्यादा फ़आल अज़लात हैं? आखिर क्यों आपको अपनी बिनाई की पूरी हिफाजत की जरूरत है? दौरे हाजिर में चश्मे का रुझान बढ़ता जा रहा है। अब तो बच्चे भी नजर की कमजोरी का शिकार हैं। इसकी वजह ज्यादा देर तक कंप्यूटर या मोबाइल स्क्रीनों पर निगाहें मरकूज रखना है। मौरूसी तौर पर नजर की कमजोरी या ग़िज़ायत की कमी है। इन जैसे मुतअद्दिद अवामिल की वजह से सोसाइटी में चश्मा पहनने वाले लोगों की तादाद बढ़ती जा रही है। इसलिए आज हम आपकी खिदमत में इसी अहम मसले को लेकर हाजिर हुए हैं। इस वीडियो में हम आपको नजर की कमजोरी को दूर करने के कुछ एक्सरसाइज बताएंगे और कुछ ऐसे नुस्खे बताएंगे जिनके जरिए से आप नजर के चश्मे से निजात हासिल कर लेंगे। वीडियो शुरू करने से पहले अपने सब नाज़रीन से गुजारिश है कि अगर अभी तक आपने हमारा चैनल उर्दू न्यूज़ को सब्सक्राइब नहीं किया तो पहले चैनल को सब्सक्राइब करें और नीचे दिए गए बेल आइकॉन को दबा दें ताकि हमारे आने वाली मुफीद और मालूमाती वीडियोस जल्द से जल्द आपको मौसूल हो सकें। चश्मा पहनने की परेशानी उस वक्त ज्यादा होती है जब आप इसको नया लगाना शुरू करते हैं तो ये ज्यादा परेशान करता है। सारा दिन नाक पर चश्मा रखने की वजह से आप किसी भी काम पर तवज्जो मरकूज करने से कासिर हो जाते हैं और अगर आप इसे उतार देते हैं तो धुंधलेपन की वजह से आप किसी भी चीज पर मुकम्मल तवज्जो नहीं दे पाते। चश्मे से छुटकारा हासिल करने के लिए सादा वर्जिश और आपकी खुराक में इजाफी ग़िज़ायत की मौजूदगी बुनियादी चीजें हैं। माहिरीन भी इस बात पे जोर देते हैं कि अपनी आंखों की रोशनी को बेहतर बनाने के लिए सेहतमंद ग़िज़ा इस्तेमाल करें। पहले हम आपको आसान वर्जिश के कुछ तरीके बताते हैं जिनके जरिए आप अपनी बिनाई को बेहतर बना सकते हैं। बाकायदगी से आंखों की एक्सरसाइज करें। आंखों के आई बॉल्स को क्लॉकवाइज और एंटी क्लॉकवाइज घुमाएं। ऊपर की तरफ और नीचे की तरफ आंखों को हरकत दें और पलकों को बार बार झपकने की मशक करें। एक और मशक में सुबह सवेरे सूरज की रोशनी में खड़े होकर और सूरज की किरणों को आंखों में पड़ने दें। अपनी पलकों पर दबाव को कम करने की कोशिश करें। दिन को शुरू करने का ये बहुत अच्छा तरीका है। पलकों पर से दबाव कम करने के लिए अपने सर को एक तरफ से दूसरी तरफ घुमाएं और इस तरह हरकत दें जैसे आप अपनी नाक के जरिए सूरज के गिर्द दायरा खींच रहे हैं। गहरी गहरी सांस अंदर की तरफ लें और फिर बाहर निकालें। चंद मिनट ऐसा करने से आपको काफी मदद मिलेगी। आज की दबाव भरी दुनिया में हम में से बहुत से लोगों के लिए मुकम्मल नजर रखने का वाहिद तरीका शऊरी तौर पर आंखों में नरमी की टेक्निक पर अमल करना है। बार बार आसानी से पलक झपकने की आदत को अपनाएं। इससे आंखों के पट्टों को आराम और सुकून मिलता है। जब हम किसी चीज पर निगाह डालते हैं तो हमारी नजर बहुत तेजी से उस पर पड़ती है और हमें लगता है कि हमने एक ही नजर में इस पूरी चीज का जायजा ले लिया। लेकिन अगर हम गौर करें तो हमें मालूम होगा कि हमारी नजर उसकी निचली तफसीलात पर नहीं पड़ती। परेशानी से पाक आंख मुशाहिदा करते हुए बहुत तेजी से काम करती है। कमजोर बिनाई के हामिल अफराद अक्सर अपनी नजरों को हरकत दिए बगैर नजर के सामने आने वाले मंजर के एक बड़े हिस्से को एक ही वक्त में देखने की कोशिश करते हैं। उससे आंख, दिमाग और दूसरे आज़ा पे काफी दबाव पड़ता है। इसलिए एक नजर में एक पूरी चीज देखने के बजाय तेजी से हरकत करना और दोबारा तवज्जो देना और सीखना चाहिए। अपनी आंखों को छोटे पैमानों पर शिफ्टों का एक सिलसिला बनाने पर मजबूर करें। गोया आप किसी चीज के मुख्तलिफ हिस्सों को शऊरी तौर पर समझने की कोशिश कर रहे हैं। इससे कतई नजर किए बगैर कि आप इसके तमाम हिस्सों को एक साथ वाज़ेह तौर पर देख रहे हैं। इस एक्सरसाइज को करने के लिए दीवार पर कैलेंडर लगाकर उसके सामने ऐसी जगह बैठे जहां से आदात बमुश्किल ही वाज़ेह हों। अपने कॉन्टैक्ट लेंस या ऐनक को उतार दें। फिर हर नंबर को पढ़ने की कोशिश करें। हर नंबर को देखकर पहले लम्हा ब लम्हा आंखें बंद करें। कैलेंडर में दिए गए नंबरों को दोनों आंखों से बार बार पढ़ें और फिर दोनों आंखों से बारी बारी इस अमल को दोहराते जाएं। अगर आपकी एक आंख कमजोर है तो इसके साथ मजीद काम करें। हर रोज कम से कम 15 मिनट तक इस मशक पर अमल करें। इसके अलावा जब भी आप ये मशक करेंगे अपनी कुर्सी को 1 या 2 इंच पीछे मुंतकिल करने की कोशिश करें। जब कैलेंडर इस्तेमाल करें तो उसे अपनी आंखों से 14 इंच के फासले पे लगाएं या इतना करीब हो जाएं कि आप महज नंबरों को बमुश्किल पढ़ सकें। आप देखेंगे कि आपकी नजर कुछ हफ्तों के दौरान काफी हद तक बेहतर हो जाएगी।
کتاب پڑھتے وقت اپنے سر کو سیدھا رکھتے ہوئے آرام سے بیٹھنے کی کوشش کریں۔ کتاب متوازی اور آنکھوں سے آرام دہ فاصلے پر رکھیں۔ عام طور پر زیادہ تر لوگوں کے لیے 12 سے 16 انچ کا فاصلہ بہت مناسب ہوتا ہے۔ ہر لفظ کو تسلسل سے پڑھیں، گھورنے سے گریز کریں اور ہر لائن کو اسکین کرتے وقت کم سے کم 1 یا 2 بار اپنی پلکوں کو جھپکائیں۔ اچھی روشنی کا استعمال کریں۔ چند صفحات پڑھ کر عارضی طور پر اپنی توجہ تبدیل کریں، یعنی نظر کتاب سے ہٹا کر کمرے میں دوڑا لیں۔ اس کے علاوہ جب آپ بہت بیمار یا تھکے ہوئے ہوں تو پڑھنے سے لازمی گریز کریں۔ ٹی وی دیکھتے وقت کمرے میں مناسب روشنی رکھیں۔ اسکرین کو مستقل نہ گھوریں، اس کے بجائے نظریں ایک نقطے سے دوسرے مقام پر منتقل کرتے رہیں۔ تھوڑی دیر بعد آنکھیں بند کریں، کثرت سے پلکیں جھپکائیں اور ٹیلی ویژن کی اسکرین سے کم 10 فٹ خود کو دور رکھیں۔ کیا یہ بات حیران کن نہیں ہے کہ آپ کے پاؤں آپ کی آنکھوں کی صحت کے ذمہ دار ہو سکتے ہیں؟ گھاس میں ننگے پاؤں چلنا آپ کے دماغ پر بہت سکون بخش اثر ڈالتا ہے۔ جب آپ اوس پری گھاس پر ننگے پاؤں چلتے ہیں تو دباؤ پہلی، دوسری اور تیسری انگلیوں پر جاتا ہے، جس سے آنکھوں کی بینائی بہتر ہوتی ہے۔ اس کے علاوہ گھاس کا سبز رنگ دیکھنے میں بہت سکون بخش ہے۔ ناظرین، طویل گھنٹوں تک کام کرنے کے بعد آپ کی آنکھوں کو آرام کی ضرورت ہے۔ اپنے ہاتھوں کو آپس میں رگڑیں اور گرم ہاتھوں کو اپنی آنکھیں بند کر کے اپنی پلکوں پہ رکھیں۔ 5 سیکنڈ انتظار کریں، پھر اپنے ہاتھوں کو ہٹا دیں۔ اس مشق کو 3 بار دہرائیں۔ ناظرین، آپ کی غذا بنیادی عنصر ہے جو آپ کو اینک سے چھٹکارا دلانے میں مدد کر سکتی ہے۔ پتے دار سبزیاں اور مچھلی کھانے سے آنکھوں کی روشنی کو بہتر بنانے میں بہت مدد ملتی ہے۔ وٹامن سی، اورنج، لیموں اور نٹس کے ساتھ ساتھ کھانے میں وٹامن ای، سی اور اے جیسے دودھ، پنیر، گاجر، پالک، پپیتا اور زیتون وغیرہ آنکھوں کی بینائی کو تیز کرنے میں بہت مدد دیتے ہیں۔ نظر کو تیز کرنے کے لیے اپنے پاؤں کے تلووں پر بادام کے تیل سے مساج کریں، اس سے آپ کو بہت فائدہ ہوگا۔ اینک سے نجات حاصل کرنے کا ایک آسان نسخہ یہ بھی ہے کہ بھنے ہوئے چنے ½ کلو، بادام کی گری 1 پاؤ، چاروں مغز ½ پاؤ، مصری ½ پاؤ، سونف ½ پاؤ، ان سب چیزوں کو پیس کر سفوف بنا لیں۔ 1 چمچہ ناشتے سے پہلے اور 1 چمچہ رات کو سونے سے پہلے نیم گرم دودھ کے ساتھ پی لیں۔ انشاءاللہ مسلسل استعمال سے اینک سے نجات مل جائے گی۔ شوگر کے مریضوں سے درخواست ہے کہ وہ مصری کا استعمال ہرگز نہ کریں۔ اب ہم آپ کو ایک اور نہایت مفید اور کارآمد نسخہ بتانے جا رہے ہیں جس کو استعمال کرنے سے صرف 6 ہفتوں میں آپ نظر کے چشمے سے نجات حاصل کر لیں گے۔ اس نسخے کو بنانے کے لیے شہد 2 چمچے، ایلو ویرا جوس 2 چمچے، لیموں کا رس 2 کھانے کے چمچے، اخروٹ کا مغز پسا ہوا 2 چائے کے چمچے، ان سب اجزاء کو ملا کر بلینڈر میں پیس کر محفوظ کریں اور روز کھانے سے آدھا گھنٹہ پہلے 1 چمچہ آدھا گلاس تازہ پانی میں ڈال کر پی لیں۔ یہ نسخہ نظر کی کمزوری میں بے حد مفید ہے اور اس کے باقاعدہ استعمال سے آپ کی بینائی تیز ہونے لگے گی اور جلد آپ کو چشمے سے نجات ملے گی۔ ناظرین، قدرتی چیزوں سے تیار کردہ نسخے انتہائی کارآمد ہیں، لیکن یہ بات بھی ذہن نشین کر لیں کہ کوئی بھی نسخہ ایک ہی رات میں اثر نہیں دکھاتا۔ اس کے لیے ضروری ہے کہ اسے باقاعدگی سے استعمال کریں اور نتائج کا انتظار کریں۔ اس امید کے ساتھ کہ آپ کو ہماری ویڈیو پسند آئے گی اور آپ اس سے فائدہ اٹھائیں گے، ہم آپ سے اجازت چاہتے ہیں۔ دیکھتے رہیے اردو نیوز۔